जय जोहार संगवारी हो, कइसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी ना रात के 9:48 हो गए, 9 बज के 48 मिनट अउ 58 सेकेंड, ठीक। तो ना अभी हमन खाना खा लिए हन सब कोई। बाबू हर नहीं खाइस हे खाना, अउ जीतू ह बचे हे खाना खाए ला। वो छत में अब्बड़ टाइम ओकर मीटिंग चलत रहिस हे, तो फोन में बात करत रहिस हे। वो अभी गे हे नहाए बर। तो कौन कौन शाम के अउ रात के नहाथा संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। मैं ह ना कभी कभी नहाथा, मैं ह शाम के हमेशा नहीं नहाऊँ, मोला सूट नहीं करे कहे के बाद। मैं, अम्मा अउ बाबू हम तीनों झन नहीं नहावन, हमला सूट नहीं करे शाम के नहाई ह, ओखर वजह से। अउ वो नहा के आही ना अब जीतू, तो ओला देहूँ मैं ह खाए बर, ओखर बाद फिर आप मन से मिलबो संगवारी। मॉर्निंग। मैं बिंदी लगात हूँ आज, थोड़ा सा बड़े वाले। कइसे दिखत हे? बढ़िया। तैं मोर तारीफ करे कर, अउ तैं मोर बर रोमांटिक रोमांटिक गाना गाए कर। ए दादा रे। ले, एक ठो गाना सुना दे। मोला नहीं आय जी। नहीं, सीखे ल पड़ही, सीख। नहीं सीखा मैं, हाँ। तो संगवारी हो, का कहत रहे मैं, हाँ? हाँ, अभी सुबह के काम तो हो चुके हे, है ना? सुबह के काम हुई, बर्तन धोना, झाड़ू वाड़ू हो चुके हे। अउ मैं अभी थोड़ा से बैठत हव, एकेच कनिक अब जात हव आप मन से बात करे के बाद, जो मैं नींबू पानी बनाहूँ सब झन बर, है ना? नाश्ता पानी आज नहीं बनाया, सीधा खाना बनही, काबर के कल हैवी खाना हो गया, सब हल्का फुल्का खट्टा सब्जी बनाबो, है ना? अउ घर ह अभी आप मन ल पूरा खाली लगत होही, काबर के अभी अम्मा बाबू घलक नहीं है, चिंटू भी नहीं है। ओ पड़ोसी जन दाई है ना, हमर इहाँ बैठल जेन आत रहिस हे, ओकर तबीयत खराब हो गई है, तो ओला देखे बर गे हे। तो देख के उमन ह थोड़ा देर में आ जाही, तब तक मैं ओखर बर नींबू पानी सबे झन बर, गोलू अभी सो के उठी तो पी ली, तो पीबे नींबू पानी शक्कर वाला। मैं सब झन बर बना लेत हव, ओखर बाद फिर मोला ना अपन बालों में चम्पी करवाना है, मालिश कर। नहीं करवाना। खुद सैलून जाहूँ कहत रहे। खजवा दूँ ना ऐसे, इसलिए। ठीक है। हाँ, लेकिन ऑयल के साथ। चल। इधर, इधर। ले पानी भरूँ मैं, रख। यस बोलो ना तो। हाँ ना। पानी बना जी। इसका उठा दे रही दे। नहीं। कुछ बुता नहीं करत संगवारी हो। मैं काला बुता कर है? पानी भरत हे जी, मत, झूठ नहीं बोला। पानी भरत हे, नल चालू हे ना, तो अम्मा भरत रहिस हे, तो बाबू आज बताइस ना, दाई के तबीयत खराब हे, तो चल देख के आबो, अइसे कहिके लेगिस हे, तो पानी ला ए ह भरत हे, अउ जेन घर के अउ काम हे, बर्तन उर्तन ला जमाना, ओला मैं ह करत हूँ। तो फिर चल अपन अपन बुता म जुड़ जथन, जाते अपन पानी भरबे, अउ मैं अपन बर्तन ला जमाए जात हूँ। ठीक, बिस्तर ला उठाए के बाद में। जाओ, बहाना मिल गया वीडियो बनाने का, चलो जाओ काम करो। क्या? नहीं महाराज, तो कामा नहाबो, बंद हो जाही नल ह, तो एक छिन म कपड़ा लत्ता धोए लगथे। डेढ़ डेढ़ के कतेकन कपड़ा लगथे। घोरते जाओ, घोरते जाओ। नींबू पानी घोरत हो संगवारी। आओ, चिट्टू भी पिएगा क्या? नहीं, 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 नहीं। थोड़ा सा मम्मी, थोड़ा सा प्लीज, थोड़ा सा पी लेना। मैं भाग जाऊंगा। गंधर्व सर, क्या आप मेरे बालों में मालिश करोगे? दे टुडुन टुडुन बजथे तेन मोला बहुत गुस्सा लगथे। जब भी मैं मोबाइल चालू करता हूँ, टुडुन टुडुन बजे लगथे। चार्जिंग करना होगा, सही बोल रहे हो बेटा, मेरे मोबाइल में चार्ज नहीं है। मैं डैड को बोल रही हूँ, मेरे बालों में तेल लगा दे। नहीं लगा बेटा, बेटा। बोल। गंधर्व सर जी, क्या आप मेरे बालों में तेल लगा दोगे? नहीं लगाऊँ। प्लीज लगा दो, प्लीज। लगा दो बेटा, लगा दो। बेटा, डैड को प्लीज बोलो तो। चल ना, लगा दे, चल तो फिर मोला खाना भी बनाना है। बेसन। रुक ना, ये रबड़ ला निकाल ना जी। नहीं आज ही करेल जी। कैसे कर देता? जो इसने। सीख जानी है तो। नहीं सीखा फिर। कैसे कर, कैसे कर? हाँ, कैसे कर, करते छे, वो कैसे करते, कैसे करते, उसने करते। मैं अपने बालों में तेल लगवा रही हूँ। अब नहाएंगे 70 प्लस। चिट्टू। कोई मैडम है क्या? हाँ, दूर से, दूर से, दूर से, और पीछे, और पीछे जाओ, और पीछे, और पीछे जाओ, और पीछे जाओ। चलो। हो गया। हो गया, बस इतना सा हो गया। हाँ, दुकान जाए बर अघवा, होटल जात हे इमन ह, ममा भांचा। बिना खा थोड़े आही और बिना खाए नहीं है। आ रही वो, कल्लात हे, खींचत हे बाल ला एह। तो नहीं है ना, दिक्कत है। का आथे तो? नहीं, अपन दो दिन कोई आथे। अपन, हाँ। अच्छा, तेल खतम हो जैसे लगत हे ठंडी में। मैं वो तेल ठीक से मोर बाल में लगेच नहीं, वो दिन के बाल धोए रहे, ओकर बाद फिर थोड़ा सा बस लगा रहे। तेनो अच्छा से कोनो में लगे रहिस, कोनो में नहीं लगे रहिस, इसलिए। Fast, fast. रफ्ता, रफ्ता देखो आप मेरे लिए। देती बार लगे चल रहा। अरे, होती है, कहाँ लगाऊं? स्कैल्प में बस लगा रहे हो? यस, स्कैल्प में बस लगा। ओके। करा के स्कैल्प सुनते से? ए दे चमड़ी ला देला। मांस ला। स्कैल्प मीन्स जड़ को ये वाला हिस्सा। हाँ, तो पहले वहीं पे लगाते ना। हाँ, तो ये नहीं है मेरा, ये यहाँ पे। हाँ, तो वहाँ पास लग भी नहीं रहा है, समझे? ये लगाए हो? नहीं लगाया। ये तो चुंदी पूरा सफेद हो गया, डोकरी हो गया इसका। पक गे मोर बाल। मत ना था, तोला कोन कहत निकाले ला? रहन देना। झूपत झूपत अभी दई, झूपत झूपत अभी। तो, तोला कहूँ देवता चक किसे करबे? मैं का करूँ, जेन करही देवता ह करही। अइसे झूपे था। पता है, मैं सोचता हूँ कभी-कभी, पता है, मान ले, जस गीत में मैं जहाँ बैठे हो, तो मोर देवता चक जीता, बहाना ले पड़ जी का। साँट मोबाइल पड़ जी तो लगता। डर लगता है मुझे बहुत ज़्यादा। जस वस गीत करते तो हाँ, नहीं बैठा ना जगह ज़्यादा। चुपचाप निकल लेते। ओकरे सेती नहीं बैठस का? हाँ। अरे, अरे, मोर संग पढ़िया लइका मन लेवय, तो लगा, महूँ हो सकत दादा ये तो। तोर संगी मन ला होय। अरे, कई झन ला जी, हो सकत तुम मन बैठ रहे हो, आटी उठी पात रहते। सांटा पड़े, मारे भैया, वैसे देह में, देह में बाना लेवय। मैं कह, दादा रे। जैसे पहले हमर गाँव अच्छा हुआ है, अठवाही, अठवाही सब। 50 रुपये लगी संतोष जी, ठीक है? ओ, मेरा दांत झड़ जाएगा। तै ठोंकत हस मोर मुड़ी से, मोर दांत ह। चल। पिरात। चल, मसाज करत हूँ मैं। तो ये पीछे रख के मसाज करो तो अच्छा लगेगा। ये तेल। देख, अम्मा अभी तक नहीं आया। मोर कतका कन खाना बनाना है, मोर पता अम्मा कहाँ गई है जी? पापा कहाँ खोज खोज के लाते हैं? तोला मिले नहीं। हाँ, चिंटू और बलून दिखा दे मैं वीडियो में। कौन सा? देखा, पसिया ल ढारे का अम्मा। ढक्कन वाले पानी का। हाँ, हाँ, कटहर, कुकरी सब एके में बारी धर के। ये अभी थोड़ा सा अउ पके चिंटू भाग गए। बस नहीं घूमे ला, बस नहीं। चिंटू रहती तभी मारा थे, केकरो लगती। बस इतने। बस इतने। गोलू संग। रबर ले नहीं जाना है। इसको खोले पड़ेगा। ले भाई, गेल बांध दे। चल लग गई जी। बांध दे ना। जीजी तो मारे अपन जीजी करत रहे। है ना? कैसे करत रहे दुर्गा? तो दुर्गा बतात हे मोला, दीदी तोल मारे कस करत रहे। कैसे करत रहे दुर्गा? ऐसे, ऐसे करत रही दीदी है। का है मौका? ओ दे दे। ओ, मारे के बहाना पा गए हन जी, तू भड़ास निकाल ले। मार। आ दाई, मोर तारीफ कर, मोर तारीफ कर। नहीं करंव तारीफ। नहीं, तारीफ कर। चल। तारीफ कर ना। अरे मोर कुछ तो तारीफ कर दे। कुछ कुछ। भात साग बने बनाथे, आ जाथे बनाए भात साग। ठीक से बोल, जोर से। हाँ, आ जाथे भात साग बनाए ला, वही काफी है, ठीक है। हैं? काफी? अउ? अउ का? अब वीडियो बनाथे बने यूट्यूब में। ए, अउ? अउ का बोलना चाहिए? अउ? अउ का है? अउ? एक ठा अउ दू ठा तारीफ हो, एक ठा अउ तीन ठा करना है तारीफ। बढ़िया खाथे तो भात साग ला। हैं? नहीं, वो तो सब खाथे, तारीफ मने एक ठा अउ तारीफ तोला करना है। तारीफ मन नहीं आता है। तो काय तारीफ करे वाला बात है, सच्चाई ले बोलना है तोला, सच्चाई बोल ना। वो देख दुर्गा कैसे बोलत हे। अच्छा दिखथे। बोल। अच्छा दिखथे दीदी हा। तहूँ जोर से बोल ना, इमन खाए नहीं है। अच्छा दिखथे दीदी हा। जब तक तैं ह तीसरइया तारीफ नहीं करबे, तब तक मैं ह मालिश बढ़िया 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 रील्स घलो बनाथे। नहीं, ये तारीफ के श्रेणी में नहीं आए मोर। अच्छा दिखथे दीदी। चला बोल। अच्छा दिखथे। का दुर्गा? कुछ नहीं। सुंदर दिखथस। हैं? का बोले? नहीं सुनाइस एक बार अउ। सुंदर दिखथस कहथे। ओ का बोले हे? का बोले हे दुर्गा? एक बार बोल तो। सुंदर। एक बार अउ, एक बार अउ। सुंदर दिखथे। एक बार अउ। सुंदर दिखथस। सुंदर दिखथे। ओहो, ओए, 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 मजे, ओए। जबरदस्त। मैं का बोले, सच्चाई बोलबे कहे। चलो ठीक है संगवारी, एकर संग में मैं बिजी नहीं रहूँ, मैं जात हूँ खाना बनाऊँ। हाँ। अति बोरिंग है, सच अ बोरिंग पीपल। मोबाइल ला धरा के बैठार दे रही, सुते रही, ओही बेर तो बैठे रहिबे, गोठियात रहिबे, कोई मतलब नहीं रहे, देखे तक नहीं। वीडियो बना दे। है ना? बोरिंग है बहुत ज्यादा, मैं बोर हो जाता हूँ कहीं बाहर में रहिथन ना। तो बाद में मिलबो। ये देख कोदई चावल। कोदई चावल, लेकिन ओतके उसने दिखे नहीं यार, उसका तो दाना गोल गोल है ना पूरा एकदम से। ओ का कहिथे, नवरात्रि में चलथे नहीं आरती गाना, अन्न म जेठी कोदई ओ माता, धन म कपिला वाला। ए ना अन्न म सबसे बड़े यही है, चावल से भी कोदई है। रेयर मिलथे ना बहुत। कोदई के चावल। कैसे उपकत देख ना, अभी ये लगा। उपकत नहीं जी, उबलत हे, दबकत हे। दबकत हे। दबक दबक। दबकत भजन लेगा बिलाई, इसे कही देख बस। रुक, रुक, अबे मैं पतोड़े डाल दूँ। पतोड़े। बेटा, आप खाओगे पतोड़े? ये सब मिर्ची को भी डालूंगी मैं। मत डालना बोला। डाल देता हूँ ना। दिमाग खराब। दिमाग खराब का बस। जिसको खाना रहेगा वो खाएंगे। हाँ, हाँ, नहीं, नहीं, हाँ, हाँ। अरे नहीं जी, तू खावा ही नहीं, का करबे? अरे मोर अभी मुंह लाली पानी आवत है। मुंह में लाली आवत है कि पानी आवत है? पानी आवत। एक बार में खाऊं। ए ले। ये तो एक ठीक बचा है। अब तैं हर डाले के बाद पूछा था सुधन तो वो मिल गया। है ना? ये आँखें देख के हम सारी बोलने वाला है, मोबाइल में मोर गाना सुनात भूल जाते हैं। सुन तो पर गाना लगा, मैं देखता है खुद गा। तो गाए होने दे अभी। अब इसको मैं ढक दूँ। देखो तो। देखो तो। चिंटू के स्टाइल में बात करे हमें। देखो तो, देखो तो। देखो तो, देखो तो, देखो तो। ऐसे कैसे? ठीक, एल ढक देते हैं। देखो तो। अब मैं चावल लगा चिंटू, चलो बोल, बोल तो बेटा, देखो तो। देखो तो। क्या हो गया तो? वो देखो, भी घूम लेगा फिर जा। दे ना जी, ना जी। दे, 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 कंघी ले बेटा, कंघी ले, कंघी ले, तो समझ नहीं आता तोला। दे। ठीक है। दे कंघी ले। ए, फेंक दी पानी में, कच्चा कच्चा कर दी। जा तो नहवाए ला। कान के बाली मोर जे सुरता मोर, ये सवरेंगी यार जे सुरता मोर, के बाली मोर जे सुरता मोर, ये सवरेंगी यार जे सुरता मोर। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हन कि आप मन बहुत बढ़िया हो अउ हमन बहुत बढ़िया हन। जीतू मोला कहीं घुमाने लेके जाने वाला है, मैं बहुत खुश हूँ। मैं बरात जाता हूँ यार, देख ना, मैं कहेंव तब ले तैयार हो गए। ये देख, ऐसे उस तैयार हो जाती तो ना, इसने आवत। तो संगवारी हो, चूड़ी नहीं पहने रहे, तो चूड़ी पहन रहे। तो संगवारी हो, जैसे कि वीडियो में खुद आप मन सुन ले, जीतू खुद बता दिस कि मैं बारात जाने वाला हूँ कहिके। तो ओला मैं पहले बोल दिए रहे हूँ कि मोला गुपचुप खाए के मन हे, तो मोला घुमाए बर अउ गुपचुप खवाए बर लेके जाबे कहिके। लेकिन उहाँ बारात गइस हे, तो कोई बात नहीं, हमन फिर कभी चल देबो संगवारी हो। तो आज के वीडियो बस इहें तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।